आपुले हिता ऐसे जागविता. धन्य माता पिता तयाची. कुळी कन्या पुत्र होती सात्विक. हा, तयाचा हरी वाटे देवा. भागवत गीता करती श्रवण. अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मत घडो त्याची सेवा तजी, तरी माझ्या दैवा पार नाही. पार नव्हे. तोन काई छेनी, तू ढेर केरो रात कॅमेटी करू करन. शाबास. तार पुंगीर आवाज भिक्यान मालम कतरा गुंडे पाणीम छी जको. शाबास रे. काई को बापू हवालू? वा वा. सीता कलागो, झुपडीम कलागो, डिलेवरी वीज कलागो. वा वा. पॉइंट ध्यान कर फक्त. करन बाबो, मस्तर. वा रे वा. करन बनाल टारो, लोकुन दटारो, बनाल टारो, आमेन का दटारो, ओन बोला, बोला. टारो, लोकुन दटारो, बनाल टारो, आमेन दटारो. आओ. वा, वा. कुणसे बेटारो, हमेन दटारो, हा. बनाल टारो, हमेन दटारो. चाल रे चाल. दटारो, हमेन दटारो. हो, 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 हो. ई कुणसे बापेर बेटा छ? शाबास. वा, वा. ई लोबियार पाणी छ रे. खानदानी हानून बोलेनी महाराज. शाबास. खानदानी बेटा हानून बोलेनी. बरोबर छ? वा रे वा. मर याडी गीत बोली. शाबास. तम बोली याडी गीत. वा, वा. पगे बाई चेपल्या, बाटा छे ई बाई ये. हा. पगे बाई चेपल्या, बाटा छे नी बाई ये. पगे बाई चेपल्या, बाटा छे नी बाई ये. ए घेतला रे माथे पर लटाका छे ये, आसो कुलाई ये. घेतला रे माथे पर लटा छे नी बाई ये, आसो कुलाई ये. घेतला रे माथे पर लटा छे नी बाई ये, माथो फोड्यो काई ये. ओ हो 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 हो. अब कॅमेटीरो भजन विरोध करतानी पंजाब गोविंद राठोड. शाबाश. एंद्रू सामुत 51 रुपयारो पारितोषिक. चालू विषयेन सुरुवात. वा वा. स्वर्गीय विमलाबाई साहेबराव पवार या हमार भेने सामुती 51 रुपयारो पारितोषिक. चालू विषयेन सुरुवात. जन हमार याडी वेतडून घरेर बार काढी. शाबाश. हवालू बोलरो तो नी गाना. हानू कोनी काढी? पद्धत छ, तरीका छ, संस्कृती छ आपण. हा? वरण घरेर बारी काढी वन. कु काढी रे? बार काढी रे तरीका छ. वा. आंघोळी करा नाके, वर माथे कटारी दे नाके, टोपी घाल देने, चार पाच बाई लारती हुबरी गाना बोली आणि वेतडून बार काढी. भेन तू वेतडू होतो काई? वा, वा, वा. वेतडू? होतो. होतो. कु बार काढी हो ना? हा. बोलू काय? हा. तारी ढाल वरादी रे. वा. बामणेरो बेटा, तारी ढाल वरादी रे. केन की याडी? वा, वा. वेतडून सोडी छेराई. शाबाश. ढाल म्हणजे केन? हा. खांदे प्रिया? शाबाश. कट्यारी दिने. दिने. बरची दिने. शाबाश. हातेम कट्यारी. हा, जन बार काढे हो ना. जन बार काढे. हा. अन जन बार काढी ना मारी याडी आजू बोली. आजी गीत बोली. पाऊल पाऊल सरको डोला, पाऊल पाऊल सरको रे. ए! रे देसेन निकळो डोला. वा. कोणी रे देसेन निकळो रे. ए, याडी बापेरी आशा. तोडो रे डोला, याडी बापेरी आशा तोडो रे. सासू ससरेरी आशा धरो रे डोला, सासू ससरेरी आशा धरो रे. हो, हो, हो. काई सुंदर शेरा याडी. ये मारी याडी. शाबाश. काई हमार संस्कृती अमलेम लाई रे. अरे वा. याडी बापेर आस छोडो ढोला. हा. सासू ससरेरी वाट झालो रे. झालो रे ढोला. याडी बाप कुणस? शाबाश. सासू ससर कुणस? हा? हा? अरे वा. रतन दला तोला सासरोच तारो जीवाडा माया बाप सरोच. अरे. ये धन राता जीवेन सासरो. तारो जीवाडा माया बाप सरोच. हा। हो। एरे आताना दना से नसा सरो चारे। जीवडा मायाम फसरो। कवडा मायाम छ मारी याडी। शाबाश। अन वो याडी तू वराडरो छी वेंडो। वा, वा। वराड भली। हा। पण तरीको देखन वराड रे। ए 9 मिना 9 दन पेट बघाली। अरे। हलाई झोळीम जना देवेर गीता बोली। हा। ई खेतला वाडी का धासरो। ए जीवडा मायाम फसरो। हा, हा। हो। पण गत कशी होरी सुधाकर महाराज तमेन के जाऊ। वा, वा। शेळी गोकुळ भाऊ दी पिला दच। हा। शेळी? दी पिला दच। दी पिला दच। हा। अब एकच नाळेर दूध पिऊच नी। पिऊचा। बरोबर, पाटे ऊच पिदो। हा। बकरा ऊच पिदी। वा, वा। अब पिता पिता पाडती का वेगी? हा। ये औलाद का जो का हुकरो जो के जाऊन तमेन। शाबाश। हा? हा, पाडती का वेगी? अन पाडती का वेगी? हा। तो बरकाव कतू? शाबाश। भर चौकेम। हा। कू बरकाव? कू बरकाव? ए म्या। ईच अशी तिकार औलाद। हा। तिकना, हा, हा। भजनेन सूत्र। शाबाश। सोर लागिय पहिले सोर। हा। आवाजेम जोर लागिय। वा, वा, वा। तार नाही एक दन बरकालून अंग कना बरकाऊ। शाबाश। येन टिकाणो भारी महत्वेर छ। सोपा छे महाराज। मस्त र। वा रे वा। करा ना। एखादा जीवाडा न साजर साई। जीवाडा मायाम फसरो। नाने मोठे ना। जीवाडा मायाम फसरो। विद्वान देन काळ विचारेरी वाट। वा, वा, वा। जाग देख ताणी मेरे जोता लाटाय। मत करे तसे। शाबाश। वो हवाल को। हा। बाई छ कलागो। हा। धरती आकाश। शाबाश। कोणी देखीन धरती पग कोणी टेकी। टेकीच कोणी। नीर छेंडी खरो को बापू, छेंडीर पग पडच। खरो को मग कती कती कतेरी कत खपकारो छ गई। महाराज, हा? ये लोकून काहीच कळेनी। नकळो हास्याम गुंग छ। ये लोकून काहीच कळेनी, फक्त इथून चावतं डुंबरी वाळो। तेरी छोड़ दे न मेरी पकड़ ले। बताओ, हमें घुमाओ। करण गारोडीर खेळ मत कर रे। हा। छेंडीर पग धरती टकेनी गोकुळ भ्या। हा। नी तो आबे तू हुबर अंधारे तार छेंडी किम जाव देख। हानु तार उत्तर कच काय हो? टक टक। पण मन येर गॅरंटी छ। हा। यार सार। सुद्या तू नकळ कॅमेटी वकरो छी, मग आध्यात्मिक वगवास। हा। आता हानु तो मारा बळद दूधच काय? हावत केवळा आज। दूध केर, चहा केर बोरे। बळद रोज दूध चहा पिरत। हानु केवळा जात। काही धंदा वेगे राजा। भजन खरो करणी। हा। वतराज कोणी। हा। फसवतो कुण मायाम? शाबाश। आपण बी फसरेचा। वा रे वा। ए माई फसवतो रे राम रो भाई। वा रे। लक्ष्मण कारणा को सीता बार कोनी आई। आहा। बंद कर रे। बापू देख भजन किम गोत। शाबाश। मायाम फसेनी हो। वा वा। कार नाको ढेर। शाबाश। ओरिजिनल बारच कोनी आई, घेतला बकरोच। हा। सीता कच बार धासगी कच। जबरी तोरलार के जबरी तीस। ही काही रामायण शेरवाळी। नी देखो एकांदी केरी कंड, गोकुळ भाऊ रामायण जीवे, ओम देख, सीता जबरती गीच कोनी। रामायण छेन महाराजेरो, ई रामायणेर माईन छ। रामायण छेन एरो। रामायणेर माईन छी। वतराज कोनी। हा। कारण को कारण वो ना सासरो सारे। हा, हा। हो। कारण को करण वो सासरोच। शाबाश। सीता याडी ना? हा। सासरोच। अरे वा। म जनाई को। शाबाश। नऊ खंडीरो बाणच कोनी उपडर। उपडो कोनी र। तो सीता कना कारेर बाराई? कना वा। नक्कळ छेंडी आई ती छेंडी। शाबाश। उद भजन गायचा हवाल। छत्र छाया लेन चले गो। धरती आकाश कोनी देखीन, धरती पगच कोनी टेकी। टेकी र। सीता याडी छेंडी, हा। धरती टकीच कोनी। शाबाश। आपणे दिशा दकाळेचो। वा, वा, वा। म हनु कर गोरे, तम हनु मत करो। हा। पाण्यांग फळसुरी बांध गे। बरोबर? हा। वतराज कोनी। एकी दांडेरी जा होता रो मारो पाणी। पाणी। बंद कर रे। एकी दांडेन जारो छ तारो मारो पाणी। देख ढोला कसो मार, देख ठोका। कुण कच राम सीतार वेतो धणी, बता। इसके बोलता है एक राम। हमरे 100 सवार की, एक लवार की। बरोबर? हनुमंतन का माळा। हाँ। तू क्या मेटीम खुपसी घाल। सीता रामेर छेनी। छेनी। अस्तुरी छेनी। तो ज्ञान छ। एक राम, हाँ। दशरथ का बेटा। हाँ। एक राम घट घट में बैठा। घट घट में बैठा। तीसरो राम सबसे न्यारा। जगत पसारा। हाँ। चौथो राम सबसे न्यारा। सबसे न्यारा। वाह, वाह। पाचवो राम परमहंस परमात्मा। चाल, पाची रामेन पाच दशरथ राजा दकाळ। काय आवाज? करेची मुकाबला हानू। ए हे हे हे। हिंदडानी तो कोई कड हलाव घेतला। कड पण हालत आहे नी काय? बरोबर छ? येन ई वात वेगी। हा। पाच रामेन पाच सीता चाय नी। चाय नी। मारो पॉइंट कच, सीता रामेर तांडरी छेनी। हा। करावो ना रामेर सीता कुण छ कोण? जमच जोग। हाशेम घालन जमच काय कुणसी वात? गोकुळ भाऊ बडाई कोनी। कार्तिक स्वामीर भगवानेती। हा। आच्छे आच्छेर माथेम किडा पडगे भिक्यार पॉइंटेती। साधी न्या बिल केन बी। म्हणजे वकरो छु। हा। भजन जागे। शाबाश। पॉइंट जागे। हा। प्रश्नेर उत्तर करूच, कबडाई मार हात रे, बडाई मार छेनी। ताबडतोब काम। वो भगवानेर देणगी छ मन। उतरायचं कोनी? हा। ये सीता केरी राम मारो चालेली पती। तरी आमोन केरे सीता छ सती। ओन देखताणी सारी जाग हासरो। हा। आओ, मारी याडी की रे। काई शेरायू? शाबाश। तीज पेरे तीज। हा। आपणे साम गोकुळ भाऊ तीज पेरे छ नी। बरोबर? हा। देख हमार संस्कृती। आणि ये तीजे में ये शरीर शेराई। ये 3.5 हातेर, हा, वेतडू शेराई। ये 3.5 हात पिढ्या थी, ये पिढ्या डोकरी शेराई। वा। गाना बोली। काई बोली रे? पिढिया ओ घडाल रे। वा। मारो मोबी वीरा। ए। पिढिया ओ घडाल रे। शेराई नी याडी। मोटे शेरेरो वीरा। वा वा। सतार बलाल रे। पिढिया ओ घडाल रे। काई अनमोल हमार संस्कृती छ गोकुळ भाऊ। वा, वा। भूल गे रे। हम येन भूल गे। तुम्हारो सत्यानाश हो तुम्हारो। हा, पण गत कशी वेगी आज? घोडोन गधा। हा। एकच कटलाम। शाबाश। एकच जाग चारो खारे। वा रे वा। पण मार सरीको। हा। हुशार रमाटी। शाबाश। आयो। वा वा। वरा रे कला वरा। शाबाश। केन को? हा। घोडेन। हा। ये पूछो। हा। नेमका वेगो पण कटडाम कुण रोजी कशान कलाक तू? शाबाश। वेंडो। हा। जात धेर तमार एक छ। हा। कलर एक छ। हा। पण वागणूकेम फरक छ करन तो सजाच कलागो। शाबाश। घोड्यानंच केदन वाजी। बरोबर छ? हा। तार अवगुण खराब छ। हा। करन? हा, करन तार बदनामी वेरी छ। अवगुण यारी हाट गादी उठा छ रे, भिकिया तिजोरी लुटा छ रे। वाह। अवगुण यारी हाट गादी उठा छ रे, भिकिया तिजोरी लुटा छ रे। हा। ए घेतलारी हाटात उठा छ रे। भिकिया तिजोरी लुटा छ रे। चाल रे, चाल रे। रे, भिकिया तिजोरी लुटा छ रे। अवगुण यारी हात बाद उठा छ रे। भिकिया तिजोरी लुटा छ रे। एक भजन। शाबाश। दीच कडी कीची। हा। सात आठ भजन खपकावची। वाह, वाह। नी रे। बोली बाली बोलो मत। बगर लटारा। डोकरा को हमारो ही डोकरा। हा। हैं? शाबाश। बेटा, केरी शिक मत मानेस। मारी मुरी मत खायस, जीवतीन मारन खान दे। मारन खायस। खानदानी। ऊ लोई छी गोरमाटीरो। हा, हा। वतराज कोनी। हा। ए मत करा लुटा लाटी, ओम छेनी फायदो। मारो बणजारा रे। तारो कुळेरो कायदो। वाह। पण कती तारी नीती मा फुटा रे, भिंग्या तिजोरी लुटा रे। हा। रे, भिंग्या तिजोरी लुटा रे। हो। जर एक वातेर दुःख वाटो गोकुळ भाऊ। शाबास। मारी याडी छ। हा। बरोबर? हा। जन काई बोलो एक पैलू। बोलो मत रे। दोई माईती एकांदीन तरी कलागो म। काई बोलो मत रे, मारा तू तरी बोल मत। पण रे, मार जीवन मन कार छ। शाबाश। मन कार छ। हा। वो कार बलांडे वाळो छेनी। शाबाश। घेतला। हा। केनी किमी बकमत। शाबाश। मई बोलो लीलाबाईन। पण म कृष्ण कन्हैयारू धूर पतार। शाबाश। मन नानक्या सो चित्रो दिनी। शाबाश। हजारे साडी पुराया मन। वा, वा, वा। परत फेरता पडतो बस। हानू खपकानी। हा, हा, नी। एकांदीन तरी तांडरी करू चुकच। शाबाश। आपण घरेर दे घर समाळ आंगड्या। तिका मोरिया। वा, वा। लाज वाटच याडियो मन, असो बोलेर तमार बेटा छु म। बोलाच कोनी कनाय हम। अन म बोलाई वाळो कोनी। हा। म जे भजन करियू, हा, तमार संस्कृती प। शाबाश। तमार बंजारा गीते प। शाबाश। आध्यात्मिक, आत्म परिचिती, गुरु परिचिती, शास्त्र परिचिती। ऊज भजन्या बापेर बेटा गोकुळ भाऊ। वा, वा। मन बलाव या मत बलाव, तिन्ही थडी साजी चाय। शाबाश। घेतला तो एकच थडी कोनी साजरी। हाव नी। दी तो शिल्लकच साजी। अब धन्य करता उतरो जेवढ कपडा काढन। वतराज कोनी। हा। एकला रे म काळो पाळा माई रांग फेरो। आओ। नानकीच पेन पण काडीम छ साईरो कळो। वाह। बंद कर रे। वाह। एक साई। शाबाश। दर्शक चेहरावर आउट वे जायचा गोकुळ भाऊ। वा, वा। पूरो खिसो खराब करच। खराब। जुई लोकुर खिसो खराब करू छी। हा। हानू खपकाऊं छु मन, अशी क्या मेटी आईनी। वा, वा। शेज आवत र। हा, माना, हमेन थोडी आईनी। हा। कुणस पेन। शाबाश। हा? हा। आधी वाटे पकांडी तारी तुटा धरे। आधी दोरी लुटा धरे। वा, वा, वा। धरे, आधी दोरी लुटा धरे। हो। पण साटान खूप डेरिंग आरी। शाबाश। साटा? डेरिंग। डेरिंग करो। हा। केती किदो? केती? मरच्याती। मरच्याती। आ मरच्या कतरा चरको रच गोकुळ भाऊ। हाव नी, हारे मरच्या। हारे मरच्या। ठुटका वडा को। हारे मरच्या। अभी पाडेर पाड साटा मस्त रे र। हाव। अब एकच दांडेर पाणी देख। शाबाश। फरक कत पाडो भगवान। वा। लिंबू एकच वापाम। वापाम। साटार झाड एकच वापाम। एकच वापाम। मरच्यार वाडी एकच वापाम। एकच वापाम। वेंगण एक, वेंगणेर वाडी। हा। घेतलाव मार याडीनी कीची वेंगण लागे मजेदार। अरे वो वेंगण वाडी लगावन तोन वावरन पेरन दन तोन कुण बाटी घालत तिका? तू कुणशी नक्षत्र पैदा व्हायचं बापू? तार हातेती बाटी करन खालीची? हा, नी। जमजावच? वा, वा। हा? शाबाश। अरे वो काजी भाजी करन घालस तो ना? हा, करन तार शांत। आसरोच। हा। हा। वा, वा। उतराज कोनी? हा। ए मत कर हाती तारो चाले नीर गती। वा, वा। हा, रावण सरी केर कोर फोडो छाती। अरे। आसवाद केर भारी लाज वाट। अरे, बिगिया ती दोरी लुटा दरे। हा। अरे, बिगिया ती दोरी लुटा दरे। हो। करण भाऊ, वा। मन ई शरम वाटच। हा। मन क्या? वा, वा। हातेती भरम मत फोड। शाबाश। करण? हा। मत फोड हातेती भरम मारा, कोण सोड दाचा गरा मारा। मत फोडो हातेती भरम मारे। ए भरम मारे। हो, मत फोडो हातेती भरम मारे। वा, वा। उ चोटा दाचा गरम। हाल। वरकन असं सोटाच। हा। कत माला महाराज। केनी मालम वे देनी। मालम वे देनी। मत फोडो हातेती भरा मारा गोर छोटा दादा गरा। मत फोडो हातेती भरा मा हो। एक आवाईन रस। शाबाश। गाडीमा आवाईन देखे तम। हा? शाबाश। अब आग कतरी लांब रे। हा। पण आवाईन का नाकच माई? रसनी आवन, गोलो हमार सामू आवाईन का चावन। हा। बरोबर? हा। खिळी नाक दिने, हा। खिळीन घसाणू। हा। खिळीन घसाणू करन। हा। जू आवाईन सुधियार कमीच करन, खिळी घसारीच करन, हनु खपकारो जू। हानू दुचू हातमा। तेल नाकणो, तेल नाकणोच। हा बरं? हा। वतराज कोनी? हा। नेम धर्मेती भरा वागे रो सीख। वा, वा। नेम धर्मेती तू वागे रो सीख। हा। न काढो तो मांगीस भीख। वा। डुप्लिकेट वेताईन नाक किदो तीख। हा। हा। तारी वेसना कोनी ती धर्म रे। हा। हो। अब छ गोकुळ भाऊ मार बडाई छे। छ पेन डायरी। येर यमक देख अन मार यमक देख। हा? दुसरेर देखताणी तुझ मत सीख। हो, हातेती मांगी सुद्या भीक। डुप्लिकेट माय आरसाच नाक करो तीक। तीक नास नाकेरा। वा, वा। जमच काई झोक? वा, वा। पच? हा। बस होतच। अन ऊच तमेन पटरोच बडा। हा, कोणी भले ठीक पटानलो। हा। पण भजन तो करणू नी। वा, वा। भेंडी माला माय भेंडी सीज, आलू सीज, वेंगण सीज, गोबी सीज, कोथमीर सीज, से से आडरे छो। पण आज सरे सडा वेंगण सीज ग्या। काई आपत बडा। हा। वतराज कोनी? नामत भेंडी माला। अतराज देख भ्या, हा। दुसरेर बाई सामू जर आखी काढे तो हालत काई वच। महाराज, जन वाटे द्या मग, गामेर नाम भेंडी कांजी। गामेर नाम। ई वाटे छनी? वच, कतरी नवलेर वात छ। एवढी शेष रोजू। हा? देख, भेंडी सुत्रक छानी। भेंडी माल। हा बापू। उद्या भेंडगाव मुंडो लगाय ना। भेंडगाव। हा, भेंडगाव आणि भेंडा खाव। वतराज कोनी? हा। बदमाश मनक्यार आखी माई पाप। वा, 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 नगारिया। वा। बदमाश मनक्यार आखी माई पाप, कतराई घड्या भर फुटा आपोआप। हा, नोळ्याची सुद्या पण भिक्याचं साप। हा। वेणी पांढरा केरी बरा मारे। फुकरे नीती धरा मारे। हो। या आखी माई। कळताणी सुद्या आखीम भरेस मत पाप। शाबास। मस्तर। हा। कतराई घड्याभर फुटच आपोआप। पागो गटा एकदम फुटच। सुद्यास तू नोळ्याची भिक्याच साप। हा। हा, येर कुण पांडाळ करच रे? शाबास। तार पांडाळ वेदुनी राजा मस्तर। हा। आचोर। शाबास। मत हुका देती वरा मारे। वरा मारे। हा। दुसरेर परणारी माता भेन जाण। हा। रावण जाणो कोनी करन काई भ्यो। दुसरेर परणारी माता भेन जाण, सीतान लेगो करन घर सुटी झाळ। हा। विभीषण केरो येरोज बाळ। आवरे? ईच मार क्या मेटीन भजन। शाबास। विभीषण केरो वोरोज बाळ कला, भाई तरी कामी पडो काई। पूरो तांडोज बाळ कला। हा? वा। पत कुण तो न साथा करा रे। वरा माओ। हो। दुसरेर परणारी माता भेन जाण। शाबास। हो। शाबास। आवडा को रावण, हा। आत्रिक वाते सारू, हा। घरेम लाय झाळ। शाबास। अंगार। अंगार लाय। बरोबर? वा, वा। विभीषण केरो, हा। येरोज बाळ। हा। शाबास। हानू चाबू। बरोबर छ? बाळो तो पुरो तांडो बाळो। बस वर कुण साथ करत राजा? वा, वा, वा। करन कळताणी मनक्या मत कर यारी। वा, वा। कळताणी मनक्या कर मत यारी। हा। काळेर हातेम कोर दिनो छरी। हा। हा। मे कळताणी जीवनेर वेरी तेरी मेरी। हम तेरी मेरी। हातेर बाई ऊपर। वा। हा? जेरो जका फोडावा भरा मारे। हा। अहो, कळताणी मनक्या मत करणो कोनी यारी यारी। वा, वा। काळेर हातेम कोर देमेलो छरी। करताणी वेरी छ रे तेरी न मेरी। बरोबर? हाव। तारो मारो मत कर रे राजा। शाबाश। दन थोडसेक छ रे। वा, वा। ए भिया। हा। पछी अतरा वेगो तो। वा रे। हातेती हुकारो वरम रे मनक्या। हा, पण देव करच गरम तो ना। ऊ गरम करच। हा, हा। करन। शाबाश। आजी देख। हा। आवडा बोलो शिशुपाल भारी कीदो साथ। हा। रे। आवडा बोलो शिशुपाल भारी कीदो साथ। भगवानेती ऊच काढो सवा घात। हा। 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 सिंहासने बेटो जना मार दिनो लात। वा। शिशुपाल। शाबाश। कतरा विद्वान माटी रे। हा। सिंहासने बेटो। हा। आसो लात पडी कृष्ण भगवानेर। दिनो हाकाल। नकरा करेची। हा। हा? माझे गाड्याना फळा घरा मारे। हा। हो। उतरायचं कोनी? शाबाश। देख रे। वा। ई मार भेन छ। वा। केरी तरी मालकण छ। शाबाश। केरी तरी याडी छ। करन आखरी कडवा को। हा। माता भेन जाताणी काढ तार नातो। वा। माता भेन जाताणी काढ तार नातो। लोई सूत करे सारू बसार मेलो पितो। हा। भिकिया केरो येन बदलाव मत खातो। वा। बरोबर? हा। याडी तो याडी। शाबाश। भेन तो भेन। भेन तो भेन। हा? मोतबरचा हवा बराबर। हा, हा, हा। हो। ये माता भेन। शाबाश। याडी समान वागरे। वा, वा। जीवन तर जावच। शाबाश। थोडसेक दने सारू। वा, पापणो आयची। तरेवाळा छा। हा। अब केरो तो आभार। वा, वा। ये एवढीन गीज कलागो सीमा हैदर। पण सीमा हैदरेर बराबरी तोन वेनी सुद्या। वेनी। चार बालबच्चा लेताणी वो तेती आवगी बाई पाकिस्तानेती आता सचिन तेंडुलकर आवडा बॅट मारेवाळ्यान ताबेम लेलदी भडाऊ। हावनी। हा? वा, वा। तोन वर बराबरी वच काय? कतरी अकल छो ना? कतरी अकल छ? हावनी। अब्जोपती मनक्यान देखीव। एकलीच कोनी आई, चार बेटा लेन आई। चार बालबच्चा लेन आई। करन मत तोडो दुसरेरो रे घर, मोत तारी हाव वातावर। वा। मत तोडो भला दुसरेरो घर, मोतबर हवा तारी पर। हा। मत तोडो भला दुसरेरो घर, मोतबर हवा तारी। वा, वा। तोडो भला दुसरेरो घर, मोतबर हवा तारी। हो। मत तोडो जोडे दुसरेरो घर। मोतबर हवा वच पर। मोतबर काई वच? शाबाश। हाव पडसर हेर। परच। ओतराज कोनी। वा रे। घर केर तुटो तो? वा रे। एक मकोडारो। वा रे वा। मार भेन तोडी। वा रे वा। कना? तिजेर धूळ लायन। तिजे वणा। तिजेर वणा। शाबाश। पण तोडी कसे सार? वा रे वा। हा? हा। जन मार याडी। हा। ए काळो तारो रंगपणा भारी आची डाट। वा, वा, वा। वा। हा, धुडले सारू मारी काकी दादी नाच। वा, वा। बाई नाचेती बोला डाना भर। हा, हा। मोतबर हवा वच पर। आओ। अरे, अरे, सेवा भाई। अरे, अरे, सेवा भाई। दिवस झाडेरी घेरी रे छाया। दिवस झाडेरी घेरी छाया। गोड्या पातेडा सुतो रे भाई। गोड्या पातेडा सुतो भाई। याडी यान नींद जागा। सेवा भाई। भायाना झटको। ओ। हुबी सेवा तमार चरणी अर्पण करू। जय सेवालाल, जय लोबालाल, जय नाईक साहेब, जय गोर बंजारा।